चला हो कुछ सरिया ले बनी ना तीनियों के धा ले बनी वो कहते दादी हम चलम बियाह लागल भतीजा के का बोल लड़की फैके जाले सम बियाह शादी में त निक लागेला हो दादी झियाइल बिया का करी चला हो जाए तो हो भतीजा के बियाह लागल बा कहने के लिया जे ना तीनियों के अपना रहले तो हम ढेर फायदा हो खेला कौन के कुछ चोरा के लेके दे दी आवे लगे तो सब 150 मने देते रहेला हाथ पर निक हो जाला 1-2 हजार रुपया फायदे में रही ना बड़का भाई के हमरा बियाह लागल रहे लड़का के तो चल कसौ ने तो 3000 रुपया पावले रही केने बोले रे बुच्ची अरे वाह चले दे चल चल के चल आ तो मैया बोला की का कहती है कते नहीं खे जाए के कहे दे के नहीं खे जाए के तो नहीं खे जाए के कह दे के ना जाई आ तो चल चल। हमरा संगे बजरिए पर किन देम कुत्ता पाए बक्सा में धलबे ने फरक के तोर हां नहीं खे दे हां तो जाना तइनु के ज्यादा खवा के तो ले तोरा काम कतना करे हम जानी तो कतना पैसा दियावे नहीं कुल रख लेवे उ एगो फरक नहीं खुकी ना आ चल बजरिया पर किन देम अच्छा। मैया ले मत कही है चलते रहेलिस नु कहलिस के ना ए दादी हम हई खाइम हौ कुल्फी बेचाइल बा तो वही बहाने हमरो मिल जाला खाए के आ समोसा सिंघाड़ा मिल जाला आ वही बेरी चोरौले रे संगुठिया मामा के तो तोरा के किनले ना रही एगो फराकवा हौ झाबालवा वाला तो उहे नहीं खेन दे तो ज्यादा नहीं खेदे तो चल हम बाजारी पर बिल अब की दे तो अपन बक्सा में रखी हाँ दिया हमरा के चल। ये तो बगी सुन ले एगो बात कहते कह दे मैया ले के ना नहीं खी जात नहीं खेलिए जात दादी आ गति से निकल जुआगा हमें आवत पीछे ले छनु चल हम जात निकल कहाँ जी आज जाइम गावे नु भतीजा के बियाह में खेला गल रौरा जाई हे करा के कहाँ लिया जाता तो का हो गल जाए दो देखी रौरा ठीक काम नहीं करा जन्नी की ना हम जाए मेरी संगे अरे विपत अब एक मारा नु का होला तोरा आग पछने के बुझात तो उनकरा बुझाए के चाहे नु ते का जानबे अभी त का मुट्ठी बाड़े मने आग पछका बुझाए के में सवाल बा अपन बिटिया के लड़किया के घुमाई ना हमार काहे विनाश करतनी आ रे मत हाथे चुके बिया कौन कहि के मां जवान भइल भी चलती है नजारा मारे बताओ ना नजर तो ना कर दियो संत जीवन खातिर ऐसे करम हम मने मने यार गुनाहिन भरल बैसन ना हो तब का चुप रह चल जरूर टंगरी तुर चलो खड़ा तो चल आई दादा तोरा जानता नु के हमरा बिना रही ना अच्छा ये बताई मोहटर साहब बाड़न तो रोज खबर करतड़न कि तार लगी पढ़े नहीं के पर एकर पढ़ाई बर्बाद करतनी जी अच्छा त ना ये बीए नहीं के पास कर देता पढ़े नु 10 दिन में आना जाई का 8 दिन में अब मौसी जी घर लिया के गोनी आय लगले कहां लिया के गोनी अपना बेटी घर लिया के अच्छा गोनी ये बताओ लिया के जाई ना त कहू तू किने ले के फरक पा के कुल त मिलल के पेनहती कुल तो दादी किने हैं अरे ते हमार की जन्म ल इसकी दादी के रे जे करी ओकरे के नु कही हाय चुपचाप हो रह फरक मत दे दा फरक तब जाई फराक ना दे चलो चुपचाप घर रोला के चल जम तो देख ठीक ना हम बता देतनी जा दे ठीक ना ना लिया के जाई हम तोरा के तो माई कहते के ना हम ना जाए जाता नहीं होना जा दो शांति हो गइल नु नहीं के जाता हां तब का शांति हो ना का दिक्कत रहे तनी हां जाई रौरा चोरी क के ले तनी का कर रौरा अपन ईमान खराब करतनी साथे साथे हमर लड़कियों के ईमान खराब करतनी कि फलाना के लड़की चोरी नहीं है चोरावे ले माने हां भाईवा कुल 600 रुपए दे 3000 रुपए चुप रही बड़का मामा जी के पतो कहत रही ना कि का करिए दीदी और फुआ जी के शिकायत ना करे के चाहिए लेकिन उनकर बड़ी नियत खराब बाटे आए हाथ लुपुक लेखा दलिदर लेखा कइले रहेली और रोज शिकारे मछली खाए जानी जी को नहीं के मिलत आ चुप रह ना कब पूछा मकरा लेके कहत हूं पूछा ले जे पूरा सेट करा के बाटे जी का तू चाहे नु के जास मत रौरा कहीं जाई रौरा उड़ाई ढुड़ारी कहीं जाई कतहू जाई हमारा लड़की के मत लिए जाई तो ज्यादा नहीं खेल भागल में खेले हां हमरा लड़की के लिए जाई हम झगड़ा कर बता शांति रह जा यो मेरा तनी मुनी और ना करे ले देखो कैसे लिया के जाते ई मत कह के जा लेता हमरा घाटे लगला फायदे होखेला के नहले हाथ मार लेबले हम चल बाज हिया आ ज्यादा हितै न त जे त हमरा के लुगा मिलबे करेला आ दुगो पेनहन तन तनी क खाली के रहे उहो लुगा ई धत ले रहे बेगिया में तो वो निका 2 साल पेनहने का हमरा कमी बा हो जाते त फायदे न बा जाते ओने किन दे में आगे गोइल पीछे ले बताओ ऐसे नहीं बुढ़ियन के बड़ी दुख होला बुढ़ारी में कितना हमर बुढ़िया नौटंकी करत रहे हैं हमरा लड़की के बिगाड़ती है नहर ले जाके ना बोलती तो लेके चलिए ना जाइत हो ओकरो के मारम मन तो करत नु के हॉस्टल में डाल दी पढ़े के एने ओने बनेचर रह जाती है बन जाती है ऐती करती है तो अपना चक्कर में अपने शिकार मछली खाए के चक्कर में दूसरों के घुमाले चला ताड़ी हम बोले चट्टन ही है एकदम से अरे बाप रे एकदम ऐसन सास केहू के मत दो चोरी ना खैनी धंगैनी ए दीदी जी
गई बुढ़िया गोल खाली जान जे कनेवा नु ई बुढ़िया के खाली एकरा मन बसेला दूसरा घर के छाली चाटे के और दूसरा मीट मछली खाए के अपना घर एकरा रहे के मन ना करे जान जे कनेवा चिकन मिले मलिदा अभी लगले नु अपने बहिनी घर से आलिया हैं ननद घर चल गए ननद घर के जाला बताओ तो हैं अब दूर के रिश्ता बुढ़ाइल नु बुढ़िया जवानी में तो चलो सुख दुख बाद में चल गइल त चल गइल हैं अब गोइल हती मुठी बेग ले ला सब चल गइल अब हमर लड़के के लिए जात रहे डटनिया बुढ़िया के आ खूब कन्या के लड़के के लेके चली त ठीक ना हो किया के लिए जात रहे ना लड़किया गई बुढ़िया संग देखनी बाकी का कटड़ो खेले गुलसिया अरे हाँ जी ये फुलवारी में पानी डालत नहीं देखनी के लेके जात रहलीन आई हो माय लड़के के लेके चल गइल बुढ़िया हां वो बैग टंग ले रहली आई हो विपत्ति एकदम हमारा लड़की के हाथ से बेहाथ करी हमरा से कहली ना कि चाची 50 रुपया द 50 रुपया हमरा से मांगली कहली ना कि चाची द कुछ की ना हम दे देनी हमने के रवा भेजले ओ खान हम दे देनी और खुशी पागल त कुकुर कट लेबा तो हरो हमरो रात दिन गीत गावत तनी कि बुढ़िया हमर बेटी के बिगाड़ देलस हम भेजम ओकरा जोरे हो आए देखो कितना हमर बेटी के बिगाड़ देलस बिया कि हमरा बुझाइले कि सान मोटी करत ऐसा लेकिन मन के मैल ना हनी एक कने एही से ना समझनी हम जान जइयो अब रहुआ समझी हम नहीं जाना तो हम देखनी ही बस कि राउर बेटी जात रहीन आ उ मम्मी जी जात रहीन आवे दई अपन नजर से बुढ़ जा कह देमनु कि आज के बाद जान जेमनु कि हमर बेटी नहीं के एकरा बुढ़िया के बताओ तनी आ एकदम माथा में बाथा करे रहते बताओ सोच जे श्याम हेती दिन पर दिन हो हां आज वहाँ के सोचे के चाहिए ना कि अपने नतिनी है बिगाड़ा तनी तो अपने बिगड़ी नु है बनाओ तनी तो अपने बनी नु एकदम ई बूढ़ के चलते नु हमारे एकदम बीपी हाई लो हो जाता दादा आए कि जानता हूँ मामी जी के पतोहिया फोन कर ले रही सन ठीक नु कि ए जी देखो तनी फुआ जी के नियत कितना खराब बाटे आए कि कुछ आवत खा तड़ी बेगों में ध ले तड़ी आए उहे रहनी चलावा ना कतनो तेल तासन लगावेली सन का खूब लड़ेली हमने भी बेकार ना निकलेला उनकर और जिगवा खूब जाके लड़ेली जान जइह ओइसे ना सिखाओ तरिंगी सिखा के पट्ठा क दी अपन नतिनिया के बताओ ना हमर तो माथे चिंता में हो गइल रुको फोन करवाओ तनी नंजी होइसे आदमी करेला हो एकदम नाकिन पानी पिया के बुढ़िया रखले बिया हमरा के आया बेटियो हमर ओइसन के घर में रुके मत दे रुका फोन तन लगाओ तो लगाओ फोन करो तनी आई बताओ ई बुढ़िया के तनिको नइखे बुझात कि का करत ये का नइखे करत चल पीछे चल तोरा के अब आज के बाद हम कहीं ना लिया जन ले हम बदनामो करावता हूँ हमरा के सब कोई जन जेता हल्ला होई के ना रे के हसन बैसन चोरिन चटनी बैसन आप पूछबो ना करिसन तब का करी के हूँ चल तो माई भी कोनो बात कहम ना ये मत कहिए कि दादी कहली है चुपचाप मुँह बंद करके रही है बेजतियाँ करा के धा दिहन दे तो कही तो मतलब एक हमारे दिया वाले बेग धोआ होता चल चल अरे तो मातारी के नहीं दिए कहने ना बोली कुछ कहने करिए तो बताइए जान कौन बात जाओ जाके ये मत कहिए कि दादी जी झगड़ा भैया चाहे हर चीज चोरौले भैया कुछ जान सुन के ना रे ये चोरौले बता रे कुछ ना एक का बोला तो कोई के पैसा कोई ना चोरा ले ही तने तैका 5 रुपये ले रहा तो खोजत रहा संभती जवा के ए फुआ है जी का पैसा कनिका जन रे तो ये मलाई किन के खा दे हैं तो ये कहनी के ना चोरावलेला शिकायत करेला 5 रुपया भूला रखे खुआते गड़ी कर पर चोर रही रे सही बन अब गटवा के का माई चुप रह बीच में तो हमर लड़की के बिगाड़ देले घुमावत हितै ना तई पढ़ जाती एको दिन स्कूल रे ऊ तो आगु तो जइबे न करी लड़की फैकी ना जिने सन बियाह शादी में कहीं कर पर चोर ले रे 5 रुपए सही बताओ तो मारा दू चप्पल बताओ कर पर चोर क्या करता हो सर अभी उन्हीं ले पानी पिए के ना देला सन चप्पल निकाले लगे तेरे से हम को केल बनी क्या ओए देखो धाम पे ले बनी कहां का लगे के लेके गुरे जी आहो तो रोवे लागल त का करी रोवे लागल त का करी रे खूब छिहतरी हानी जान चुप रह हमू बात जा कर ले बहू कहां के लिए गुरे लगी के हमरा आज के बाद हम ना लिए जिम जल्लू मगर पैसा को चढ़ के हम बदनाम होते एक संगे संगे अरे कितना ये तो कल ये 2000 रुपया हम ले लेगन ए करके तो अरे देनी मारे में तब ठीक हो जीबू अपने कल जो मेरा रुपया धर दिया पैसा में तो ले ली ये रे बता लड़की कितना झूठ बोलती है हो ए करे के देनी
सच बोलती है वो। सच बोलती है। आज के बाद लिए ना जेम देख अपने माई बाप के घरे हम के छड़ा तोरा सुन मत जाइए ना लिए जेम बात करे सामान कहते नु कि हो मेरा रो धर दिया तो जो ले लिए 2000 रुपया धइला का करिए राम जी बतावा होए का चपारे अंदर तेरे मोहे दहे लियायो जाता एकरा के हमरा का छड़ंग नरक में जाइम जी, नरक में हमारे लोला बोला लड़की के चोरी नहीं बनातनी, सिखावत तनी बिगाड़ अपने चाटे खातिर चल जातनी कतही। आज के बाद हम कान धतई त लड़की के कहीं ही तई में ना लिए जे मेरे चलते हम बदनाम हो जाई। ओ गरी गरी जानू तो अंगूठी चरवाइले रहे हम बताओ। हई बोलबे रे सच बोलबे धक छोटा अरे का माई, बात नहीं तो का छोटा का बात अरे बरोबर बोल तो मार सका के रबड़ी चढ़ावल हां बरोबर बोल मार, मार, की बाबू है बोलता उस काय करती मारे? बोलम ना जा जे मुझे हफ्ता गुजरे ना सांझे जाइबू अभी हाले ऐसे गुजर होई बिगाड़ त देलू एको कहो बुढ़िया चुप रह। तारे का सास नु चिलारी पे चल जा तो ठीक रही। हां अरे हे महादेव जी उठा लो। चल घर में चल तो काल से पढ़े जाए के बा इतने तई घुमाए तो तोरा के 10 हां लिया जैसन अपने लायकी के हमरा के मत कह सन के तही बिगाड़ जाए खातिर रोत रहत रहे। सुन आदमी ठीक कहेलन कि जब हिंदू के बूढ़ बूढ़ा नु तो पागल हो जालन तो माई तोर दिमाग नहीं खे। अच्छा तू पगल आइबा एक दिन तू पगल आइबा तड़ू तार शराब लागी हो तू सास ना तू डाइन बाड़ू चाटे खाती एने ओने चल जाता मुंह बंद कर यही घर में बाबू जल्दू तारा मैं निमन हई हैं हमार माइंड न और जाके चलावे ले ना रबती दिन से तारा मैं गई ना त का हो यही से तो नहीं है ना जल्लू हो कहवावा जने त कुल कह देम जल्लू तारा मुंहे केहू ना आटी। तू जो घरे पानी पी आई बड़े हाक असल पेसल जो अजा से का पानी पिए बसन जन कुल जन करे को जन पूरा क के धा दे ओहो पानी पियाला नु आदमी लेके दौड़ित कि सास मैया आई बड़ी नीमन करम कके के पानी पियाई तारा के पूछता हो। अरे चुप रह तारा के ना बोला भतीजा ऐसे छनछनाई बता दियो त एगो में दूगो लगा के हमरो के बदनाम करा दियो। आज के बाद देख ले सुमिता तो लड़की हम कहीं न लिया जे जन ले लड़कीए के ना तू मत जो जहां काहे? जहां जाते सीतई में तहां बेइज्जती करा के देले का बेइज्जती करावते रे का रे मान के चल कोनो के फोन लेके चला होता रे हां त का कोनो को चार्जर चुरा लेता रे चार्जर का करम फोन तो ले रही होगे ना रहे तो बतिया के अपने बाका भैया ले लेनी त लड़का का भैया के रहे ये दूसरा हित के चुरा के लाई रहे समझाते चुप रह नहीं ते ही जानता है ते गोई रहस आज चला के ले बाद त का हो गइल आज के बाद तोरा हित ने तई कहीं नहीं के जाए के माई जो अब जइबे नु तो जान ली अब ठीक ना होई जाइम ना केहू कुछो कहो नैहर जाई ना त कहना के काना चोरा के ले ना हो चोरा के ले ना उहे त कुल पेनी ना वही ना जानलू आ ये कनी के दिहसन हो अपने त लाल पियर झमकावत ऐसन हमरा के दिहसन भौजइए देले रहे एगो कथी आ दूगो चोरौले बन है का बा एगो गुलाबी बा एगो संतरा कलर बा पेनम बियाह शादी में आ कोनो पर्व त्योहार के न त जता कहे से ना जेम ना हो नैहर जाई ना त फायदे हो खेला घाटा